जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर आज के ब्लॉग में। अउ आज के ब्लॉग रोड में चालू होथे, काबर कि मम्मी पापा मन आए हे रायपुर, हमर घर कुछ सामान लेके आए हवे, काबर कि यहाँ गैस लेके आए हे, गैस रायपुर में महंगा है, तो गाँव से पकड़ के आए हे, कुछ काम से आए हे पापा। तो अभी वही मन ला मैं लाए बर जात हूँ। अभी पहुंचे हूँ मैं यहाँ एम्स हॉस्पिटल के पास, अखिल भारती, वो मन हे टाटीबंध में, टाटीबंध लाए बर जात हूँ पापा मन, मम्मी भी आए, पापा भी आए, दोनों कोई, नितिन नहीं आए, तो मम्मी पापा लाए बर जात हूँ, फिर मिलते हैं ओकर साथ में। खड़े डॉन। कैसे डॉन? आम कुछ तकलीफ? ए हे मम्मी चावल वावल, घर सामान, अउ पापा ओती बाकी सामान ले ऑटो में डलवा के, वो दे, एला भी छोड़ना है। पापा। बैठ के गया मगर क्यों? कितना टाइम निकलबे भैया? हो गए? अच्छा। चल ना। चल मम्मा। अच्छा। अपन को जाना अभी रामनगर, फिर मिलेंगे आगे, बने रहो। डॉन के एंट्री घर में। अब पापा लाए बर जात हूँ यहाँ, वो जगह ऑटो मारते रहा, फिर मिलेंगे। संगवारी हो, फाइनली मम्मी और पापा आ गए हैं ये सब लेके। ये लेके धर के लाने माँ, ये जो एला लाने हे, अउ का चीज, टंकी ला, सब है गैस वाला ना, ना? चावल लाने हे। चावल लाने हे, सब्जी उब्जी का का लाने हे? मोर बर सलोनी लाने हे। और सलोनी लाने हो घर बर। मोर बर सब्जी लाने हे। सब ओखरे बर आथे, अपन लिए कुछ नहीं आने वाला। ते खावा नो। तेरे बर नहीं लाने कुछ। अब ये कपड़ा सब ए जगह रहिसे ऊपर में, ए जगह से होने वाला है, ए जगह ये हट्टी होती जाही। त फिर से एक बार नया तुमन ला रूम ला दिखाऊं कि का का डेकोरेशन कति का होगे, ते तगड़ा मोर पापा ऐसने हो, वही सब करे बर तांडव कर दिए भी हो। नवा कैसे? अभी सब ला जमाथन, चाय बनाए डॉन, चाय पियेंगे। ओकर बाद मैं नहाए नहीं हूँ, नहाऊँ धोऊँ, खाना वाना खाएंगे। अभी दिन भर कुछ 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 काम करना है, बाजवट ला भी पेंट करना है। तो फिर बने रहो व्लॉग में, एंजॉय करो। संगवारी हो, फाइनली हमन खा पी के हो गए रेडी। मैं भी खा रहे हूँ, नहा धो रहे हूँ, डॉन भी खा रही चीजें। और मम्मी मोर बड़े डॉन कर बात करत रहे तो बड़े दीदी कर। बाबू टंकी ह सिरा गे रहिस, तेला पहुंचाए बर आए, हमार टंकी ला हन, ओकर खाली वाला लेगबो। अउ हे रेक ला लाए हबन, छोटे रूम में रहिस, बाबू के सामान रखा हुआ। भैरी है थोड़ा, जोर जोर से बोलथे अउ आराम से सुनथे मोर दाई ह। तेला लाए हबन, अउ एकर बाद सलोनी लाए थे, खाए पिए बर बैठ गए। सामान उमान। अउ पेंट भी लाए मम्मी, ये दे, ये बाजवट बर। वो का बोलथे ओला? सोफा, सोफा वाला कलर के। वो दे मस्त दिखथे, कलर में मंगाए हूँ। मस्त मम्मी लगात, महू लगाहूँ अभी फिलहाल के लिए। कैमरा धरे तेखर सेती मैं नहीं लगात हूँ। महू लगाहूँ अभी। नहीं खावत हूँ तेखर सेती नहीं लगात हूँ, ना रे। ए, आलू गोभी बना रही से मनुहा, मूली, अउ बरबट्टी, अउ डॉन कर बात करवाऊँ तुमन ला। हेलो, हेलो, सुन ना डॉन, अभी वीडियो बनाथे, कुछ बोलना चाहत हस मोर सब्सक्राइबर मन ला, करमदा और बलौदा बाजार के पब्लिक ला? बलौदा बाजार अउ करमदा के पब्लिक ला कुछ बोलना चाहत हस? वीडियो बनाथे, ये कुछ नहीं बोला, ओकर बेचारी माँ कर बस गोठियाही। जब सामने में रहिथे कैमरा में तब गोठियाथे। अभी आने वाला है कुछ दिन बाद। अभी रक्षाबंधन भी होने वाला है, जेन में आही। का है, रक्षाबंधन में आगे तो नहीं हो? आही, बड़े राउंड भी आही, मोर दीदी मन यहाँ, जेन नहीं आही तेकर घर मैं जाहूँ, और जेन आही तेन मन खुद आही, और घूमहूँ भी गाँव जाके, ना रे? घूमे बर तो ज्यादा तो ते गाँव। काका पीछा सुनात नहीं है सब। चल ठीक है, मिलते हैं थोड़े देर में फिर। संगवारी हो, अभी चलत हे हमर घर में काम। मम्मी ह ऊपर में बैठ के पोतत लिपत बिचारी काम करे बर आए तैसे। अब मोर आगे ड्यूटी फोन में, जहाँ ड्यूटी अभी। पापा मम्मी सब काम करत हे, बाजवट ला भी ऊपर करे, अभी कुछ कुछ काम होही, 2-3 दिन में सब ला दिखाऊँ मैं। ठीक है, आज के व्लॉग बस यहीं तक रहिस, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।